पिक्चर ह तो ताबड़तोड़ हे। लगिस कि मन कुरैशी पहली बार हिंदी में बनाइस, इंस्पेक्टर के रोल करिस। संगवारी हो, हमन पहुँचे हन राज टॉकीज में। श्याम टॉकीज और प्रभात टॉकीज में आज अलग-अलग पिक्चर लगे हवय। यहाँ राज टॉकीज में एक फिल्म लगे, जेकर नाम है रक्षणम, और ये फिल्म हा हिंदी फिल्म हरय और हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी एमा काम करे हवय, लवली अहमद जी हवय और मन कुरैशी के एक और बेटी है और जो साउथ के जो बहुत धाकड़ विलन है, जेन हा बाहुबली पिक्चर में हवय और आप मन देखे हो, वो थोड़ा अलग भाषा में बोलथे। नाम आप ला दिखाहूँ, ओकर फोटो भी दिखाहूँ। तो चलो चलथन हमर राज टॉकीज में। अभी हमन ह एती बर टिकट काउंटर है, टिकट कटत हवय और जो भी दर्शक मन आ जाथे, ओमन ह देखे बर जाथे। ये जगह आप मन देख सकत हो, चार खेल में ये फिल्म दिखाए जाथे और ये वो विलन है, जेन ह साउथ इंडस्ट्री के हरय और हमर ये जो छत्तीसगढ़ी फिल्म है, जेन ह हिंदी में बने है, छत्तीसगढ़ी कलाकार मन काम करे है, तो ये फिल्म में ये विलन के किरदार में है। अगर लेखक और निर्देशक की बात करें तो देशु विवेक नारायणा एकर नाम है, जो एकर निर्देशक है तेन ह। निर्माता एकर नितेश कुमार गंगवानी है और प्रिया गंगवानी है, हितेश कुमार पांडे है और डायरेक्टर, बाकी जो संवाद, गीत, सारा चीज़ें मन आप मन देख सकत हो। आगे जो भी चीज़ें एमा हवय, ये सारा चीज़ आप मन पढ़ सकत हो। और यहाँ पे देख सकत हो, एक तरफ विलन है, धाकड़ विलन, और एक तरफ है सुपरस्टार हीरो मन कुरैशी। तो ये पिक्चर हा कैसना होने वाला है और हिंदी में बने है तो कैसना है, दर्शक ला कतका पसंद आही, नहीं आही, का चीज़ है, सारा चीज़ ला आज हमन हा आप तक लेके आबो। जो भी दर्शक मन ये फिल्म ला देख के निकलही, उखर मन से गोठ बात करबो, ये फिल्म देख के कैसे लगिस। तो चलो, देर न करते हुए हमन अंदर चलथन, फिल्म देखथन, ओकर बाद हमन आप मन से मिलबो, दर्शक मन से रूबरू होबो। धन्यवाद, जय जोहार। चलो, चलथन। कैसे लगिस पिक्चर? ऐसे तो ठीक है, बहुत ठीक लगिस हे पिक्चर हा। मजा आइस? हाँ, मजा आइस हे। पहली हिंदी पिक्चर। हिंदी के पिक्चर बहुत बढ़िया लगिस कि मन कुरैशी पहली बार हिंदी में बनाइस, इंस्पेक्टर के रोल करिस। हाँ। जी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस भैया पिक्चर। मजा आइस? मजा आइस भैया। पिक्चर अच्छा लगिस। मन कुरैशी भैया जो है, वो मतलब पहली बार जो हिंदी पिक्चर बनाइस हे और बहुत ही अच्छा पिक्चर बनाइस हे कि सभी को देखने के लिए। मनोरंजन दिस पिक्चर, बढ़िया लगिस। हाँ, बहुत ही अच्छा। जी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा पिक्चर रहिस हे और एकदम साउथ तो एकदम वो रहिस हे तो एकदम ना बहुत एकदम ना हीरो जानता हो? हीरो ला जानता, मन कुरैशी, एकदम ना बहुत एकदम अच्छा पिक्चर रहिस हे, एकदम बहुत एकदम अच्छा, दिल छू के रहिस हे एकदम। कैसे लगिस पिक्चर? जय जोहार हो संगी हो, फिल्म तो बहुत अच्छा रहिस हे, एमा साउथ के एक्शन देखे बर मिलिस हे और ये पूरा कैसे लगिस पिक्चर? हैं? कैसे लगिस पिक्चर? मोला तो कुछ समझ में नहीं आइस। समझ नहीं आइस? मतलब स्टोरी समझ में नहीं आइस। मतलब एकदम सिंपल सा सोहर आप ला पसंद है? हाँ, मतलब स्टोरी समझ में नहीं आइस मोला। हाँ। कैसे लगिस पिक्चर? मोला बढ़िया अच्छा लगिस हे भाई। हाँ। रक्षणम पहली बार हिंदी मूवी देखे हूँ मन कुरैशी भैया के, बहुत अच्छा बना है मूवी है। एकर अलावा अउ कलाकार मन ला जानथव, कौन कौन ला जानथव? मैं बहुत कलाकार ला जानथव, दिलेश साहू, मन कुरैशी। नहीं, ये पिक्चर में कौन कौन है, पता चलिस आप ला? हाँ, वो है रणजीत झांसी है भाई, और रणजीत झांसी। हाँ, रणजीत झांसी है और वो है साउथ टाइप के कहा रहिस हे, साउथ पैटर्न में बने वो विलन विलन के कैरेक्टर, बाकी के कैरेक्टर, गाना वाना कैसे लगिस हे? गाना वाना अच्छा है भाई। हाँ। अभी नया नया गाना आया है बता। हाँ। चलो, कैसे लगिस भाई आप लोग पिक्चर? बहुत अच्छा लगिस भैया। का बढ़िया लगिस हे? ओकरा अब तो साउथ के हीरो बोले जाए, अब मन कुरैशी ला, अब सीजी मूवी तो नहीं कर सके हा, अब सीधा साउथ ही बोलो उसको। हाँ, हाँ। साउथ की दे। तड़फड़ छत्तीसगढ़, कैसे लगिस पिक्चर? पिक्चर ला देखे के पहली और बताए के पहली मैं हा जनता मन ला एक चीज बताना चाहत हूँ। हाँ। वो ये चीज है, हाँ। पिक्चर हा तो ताबड़तोड़ है। और कहे जाए तो हमार मन कुरैशी के जो पिक्चर है, और फर्स्ट पिक्चर है छत्तीसगढ़ी ले हिंदी में डेवलप करे है, और साउथ एमा दिखाए गए है, साउथ वाला सीन है। बाकी पिक्चर हा जोरदार है, तड़फड़ है। पिक्चर है? तड़फड़ है और जोरदार है। भाई, क्या बात, देख सकते हो पिक्चर तड़फड़ छत्तीसगढ़ का। ये आप देखे नहीं, पिक्चर? नहीं देखे? तो चलो संगवारी हो, ये दर्शक मन से अपन गोठ बात करें अतके, आप ला अउ का है अपडेट जरूर बताबो। और आप मन भी अगर नहीं देखे अभी तक के तो राज टॉकीज में और रायपुर के जम्मो सिनेमा हॉल में ये फिल्म लगे है, सिर्फ श्याम और प्रभात टॉकीज ला छोड़ के, काबर कि वो टॉकीज में दूसरा फिल्म लगे है, ओकर बाद मल्टीप्लेक्स मन में घलो ये फिल्म लगे है। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन श्याम के साथ मैं नरेश, धन्यवाद।